अन्न आणि वखदा प्रशासनान मडगाव रेल्वे स्टेशनाच्या सामकार आशिल्ल्या बेकायदेशीर आस्थापनांचेर धाड घातली। ह्या आस्थापनांकडेन कायदेशीर परवाने ना, तशेंच नितळसाण नासतना अन्न शिजयतात ताका लागून प्रशासनान तांकां दंड घातलो। ते भायर ही आस्थापना बंद करपाचो आदेश अन्न आणि वखदा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलो। मी सांजचो टूर केला कित्याक मोस्ट ऑफ द गाडीज आमचे सांजेच चालू असता, म्हणून आम्ही सगळं आमचे फुल टीम आयला आणि आम्ही रावल फॉन्ट सर्कलाकडे इन्स्पेक्शन केले गाड्यांचे। मागीर आम्ही ऑपोजिट रेल्वे स्टेशन थंयसर केले आणि बिहाइंड रेल्वे स्टेशन एंड इट इज नियर फायर स्टेशन, म्हणजे एड्रेस फायर स्टेशन। ऑल दिस गाड्याज वर इन्स्पेक्टेड। मोस्ट ऑफ द गाड्याज दे डोंट हॅव लायसन्स बिकॉज दे से आमच्याकडे हे ना म्हणता म्युनिसिपल पंचायत एनओसी ना। आणि आता एक 5 गाड्यांक आम्ही फाईन मारले कित्याक दे वर टोटली अनहायजिनिक। इतले बुरशे की तांकां आमी सारकेच बंद केल्या आणि तांकां and we are expecting quick reply from them, म्हणजे त्यांना स्टार्ट करपाक जाय जाल्यार त्यांच्यानी सगळे निवळ करचे। अनहायजिनिक म्हणजे अक्षरशः त्यांच्याकडे काहीच ना, सगळे प्लास्टिकचे हे लायले असतात त्यांच्यानी। टेम्पररी असा, गाड्या फुडल्यान असा, फाटल्यान सगळे फुल फ्लेश रेस्टॉरंट चलयता। नो वॉटर सप्लाय, टॅप कनेक्शन ना, वॉशिंग सिस्टम ना, म्हणजे खावपाची सारखी मानसुकीच ना। इट इज व्हेरी डर्टी। रॅट्स ऑल्सो आर सीन मुव्हिंग हियर अँड देयर आणि आमकां तेका लागून बंद करचेच पडले। कितें अजिनोमोटो बीन कितें मेळ्ळो थोडे? अजिनोमोटो, फूड कलर्स, न्यूजपेपर हे सारखे फुल फ्लेश चालू आसा।